गिरौ मन्निवासे नरायेधिरूढः स्तदा पर्वते राजतेधिरूढः इतीव ब्रुवन् कन्दशैलाधिरूढः सदेवो मुडे मे सदा सन्मुखोऽस्तु महाकोटितीरे महापापचोरे मुनीन्द्रानुकूले सुगन्ध्याके शैले गुहायां वसन्तं सुवासालसन्तं जनार्दं हरन्तं श्रयामो गुहन्तं लसत्स्वर्णग्रेहे नृणां कामदोहे सुमस्तन्माणिक्यमञ्चे समुद्यत्सहस्राकतुल्यप्रकाशं सदा भावये कार्तिकेयं सुरेशं रणत्तं सखे मञ्जुले यन्त्रशोणे मनोहारि लावण्यपीयूषपूर्णे मनःसंगतो मे भवक्लेशतप्तः सदा मोदतां स्कन्ददेवारपत्ने सुवर्णापदेभ्यां मलयवाससानाम् अतिर्भावये मे कलाशोकमानां लसत्कर्मपट्टेन विद्योतमाना